गोरी के गोरी गोरी गाल, गोरी के गोरी गोरी गाल, बिलासपुर में बवाल होगे रे, बिलासपुर में बवाल होगे रे, बिलासपुर में बवाल होगे रे, हे, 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 बिलासपुर में बवाल होगे रे। देख के सुंदरिया के सिंगार, देख के सुंदरिया के सिंगार, बुढ़वा हा जवान होगे रे, अरे बुढ़वा हा जवान होगे रे। गुड्डी, ए वो गुड्डी, तोर फूले फूले गाल रे, होंठ लाले लाल रे, मोला दीवाना बनाए। तोर फूले फूले गाल वो, होंठ लाले लाल रे, मोला दीवाना बनाए। कइसे भुलावंव गोरी तोर सुरता ला, कइसे भुलावंव गोरी तोर सुरता ला, रही रही सुरता आए रे मोला, रही रही सुरता आए। ए वो गुड्डी, ए मोर गुड्डी, तोर फूले फूले गाल रे, होंठ दिखे लाल रे, मोला दीवाना बनाए। डोकरी दाई ददा के दाई, सुन ले मोर करलाई वो, मोरे बिहा करा दे, खवाहूँ पेड़ा मिठाई वो, मोरे बिहा करा दे, खवाहूँ पेड़ा मिठाई वो। जय जोहार संगवारी हो, मैं हूँ आप मन के मन के दीवाना मिलऊ राम जायसवाल। अब आप मन देखत हव हमर यूट्यूब चैनल एसके जायसवाल, जेकर खास कार्यक्रम हे छत्तीसगढ़ी भाखा हमर गुरतुर हे। तो संगवारी हो, ये कार्यक्रम के अंतर्गत हे हमर बीच में भैया बिहारी नायक, जेन ह एक से एक सुपरहिट गाना दे हे। अउ हम बात करन भैया कि एकर गीत के जेन हर शुभ कार्य म वो गीत ला सुने ल मिलथे कि गोरी के गोरी गोरी गाल, ये गीत ला हर शुभ कार्य म सुने बर मिलथे। तो संगवारी हो, हमर बीच में हे बिहारी नायक भैया, तेकर जर्नी के बारे में जानबो अउ कइसे एकर गीत संगीत के सफर चालू होइस अउ का कुछ करिस हे, एला भैया मन से हम जानकारी लेबो। तो संगवारी हो, हमर चैनल में बने रहा अउ ज्यादा देर ना करते हुए सीधा भैया से हम गोठ बात ला चालू करथन। तो भैया, हमर यूट्यूब चैनल में आप मन के स्वागत हे। स्वागत। सबसे पहली मैं तो जम्मो सुनइया संगवारी मन ला मोर तरफ से जय जोहार। तो भैया हो, आप मन बताते हो कि आप मन के सबसे पहले आप मन परिचय देते हो कि कहाँ के रहने वाला अउ का कुछ हे, अपन नाम बता दो। मैं बिहारी नायक, ग्राम चिल्हाटी, विकासखंड मस्तूरी, जिला बिलासपुर के रहने वाला हूँ। सबसे पहले तो मैं रामायण गात रहे हूँ। रामायण गात गात बाल मुकुंद पटेल जी हे, सुशीला ठाकुर जी हे, एमन मोर गुरु हे। एमन मोला अपन साथ में ले जाना चालू करिस। ओकर बाद ओमन के साथ में कम से कम मैं 15-20 साल प्रोग्राम में जावा और ओमन के साथ में रह के सीखे हूँ मैं। हाँ, सुशीला ठाकुर हे, रामाधार वर्मा जी हे, बाल मुकुंद पटेल जी हे, एमन मोर गुरु हे। अउ एही मन करा रह के मैं आज ये कार्यक्रम ला चालू करे हूँ, अउ एही मन करा रह के मैं अतका आगे बढ़े हूँ। भैया, कतेक साल से आप मन गीत संगीत में गाय के चालू करे हो? जब मैं सातवीं आठवीं पढ़त रहे ना, तब से चालू करे हूँ। सबसे शुरू तो स्कूल में 26 जनवरी होवय, त कार्यक्रम देवन। ओकर बाद में गाँव में रामायण होवय, छट्ठी वट्ठी होवय, तिहाँ जावन, रामायण गावन। ओकर बाद धीरे धीरे दे बाल मुकुंद पटेल के साथ में जाए सीखे हूँ। ओकर बाद ओकरे साथ में रह के मैं सब गाए बजाए सीखे हूँ। कौन सा ऐसे गीत रहिस हे जेन आप मन के पहली रिकॉर्ड करवाए? सबसे पहली गीत तो मोर इही रहिस हे, गोरी के गोरी गोरी गाल, बिलासपुर में बवाल होगे रे। सबसे पहली गाना ले जाए रहा, रिकॉर्डिंग कटक में हो रहिस हे और बाल मुकुंद पटेल के साथ में हो रहिस हे, बिच्छी मार दिस कैसेट में। तो भैया, अभी आप मन सामने में तो हमर दर्शक संगवारी मन ला दो लाइन सुना दो। गोरी के गोरी गोरी गाल, गोरी के गोरी गोरी गाल, बिलासपुर में बवाल होगे रे, बिलासपुर में बवाल होगे रे, बिलासपुर में बवाल होगे रे, हे, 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 बिलासपुर में बवाल होगे रे। देख के सुंदरिया के सिंगार, देख के सुंदरिया के सिंगार, बुढ़वा हा जवान होगे रे, अरे बुढ़वा हा जवान होगे रे। तो भैया, आप मन सोचे रहे कि ये गीत ह आगे चल के इतना पॉपुलर होही के? नहीं, सोचे तो नहीं रहे, लेकिन ये गीत ह मोला बहुत आगे बढ़ाइस और बहुत अच्छा चलिस मार्केट में। जगह जगह चलथे, यूपी, बिहार, उत्तर प्रदेश, छट्ठी बरही शादी में ये गीत बिना तो शादी होबेच नहीं करे। सही बात है। तो का कहिथे, ये गीत है, हम बात करन भैया, एकर रचनाकार कोन हरे? एकर सबसे पहली रचनाकार तो तखत राम पटेल जी रिहिसे। एक बार गा भी चुके रिहिसे, मार्केट में ओकर कैसेट भी निकले रिहिसे। ओकर बाद जब मैं गायक पटेल से रिकॉर्डिंग करे ना, त ये मार्केट में चलिस गीत ह। कतेक साल बाद ये गीत ह वायरल होइस, मतलब कतेक साल के बाद आप मन ला जानिस ये गीत के माध्यम से? ये तो रिकॉर्डिंग सन 2002 में हो रिहिसे, कम से कम 5 साल बाद ये गीत ह मार्केट में चलिस ज्यादा। तो भैया, हम बात करन कि आपके पहचान में से कौन सा गीत दे? मोला ये गाना ही दे, बिलासपुर में बवाल होगे जो गाना है ना, सबसे ज्यादा हिट गाना मोर ही हो है। तो भैया, कि आप मन सोचे रहे कि इतना वायरल होही करके? नहीं, नहीं, सोचे तो नहीं रहे, लेकिन पब्लिक मन इतना पसंद करिस मोर गाना ला ना कि आज जगह जगह मोर गाना चलत है। तो भैया, ऐसे हम बात करन कि ऐसे सबसे पहली जब शुरू संगीत लाइन में आए, तो ऐसे कौन ला देख के आए हो अपन संगीत में? अच्छा, अच्छा, अच्छा। सबसे पहली तो मैं शिव कुमार जी तिवारी के गाना सुना सबसे ज्यादा, है ना। सबसे पहली शिव कुमार तिवारी के रामायण में गान, तो सबसे पहली शिव कुमार के गाना, वही ला देख के ही, ओकरे आवाज ला देख देख के आज हमन गाय ला सीखे। ऐसे शिव कुमार भैया के बात करें तो आप मन के ओकर कौन सा गीत से ज्यादा आप मन सुना पसंद है आप मन ला? जैसे अब तो जियरा ला लेके कहाँ भागव रे, अब तो यम के आगे, वो समय रेडियो में चले हमन, छोटे छोटे रहन, वो समय बहुत चले ओकर गाना हम। हाँ। तो आप मन शिव कुमार से ही, तिवारी से हाँ, ओकरे गाना ले ही सुन सुन के सीखेन गाय बजाए बर। तो आप मन के जैसे सबसे पहली गीत आइस हे, वो टाइम घर के सपोर्ट कैसे रही जब आप मन संगीत लाइन में आए था? सबसे पहली तो हमर पिताजी भी रामायण में गावे, ओकर बाद वो हमन गाय सीखेन, ओकर बाद हमर गुड्डू मन भी गाथे गाना। तो वैसे रहिसे पूरा हमर परिवार के मन ही रमणिया है पूरा। मतलब आप मन के पूरा फैमिली ही संगीत से जुड़े हुए, तो कोई रोक टोक नहीं हुई? नहीं, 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 साथ दिन है पूरा। तो भैया, ऐसे यूट्यूब में देखथन तो आप मन के नाम नहीं है, वो जो बिलासपुर बवाल होगे, एकर का कारण? हाँ, यूट्यूब में मोर नाम नहीं दे, ओमा का है, बाल मुकुंद पटेल जी के साथ में मैं रिकॉर्डिंग में गे रहे, तो ओकर साथ में ही मोर गाना निकले जी, दो ठो गाना, एक ठो डोकरी दाई ददा के दाई, और एक बिलासपुर में बवाल होगे, तो ओमा सुशीला ठाकुर और बाल मुकुंद पटेल के नाम लिख दे हे, लेकिन वो गीत ला मैं गाए हूँ, मोर आवाज है। हाँ, का यूट्यूब में ऐसे देखे ला मिलथे कि बिलासपुर में बवाल होगे, ऐसे करके लिखबे तो बाल मुकुंद पटेल के निकलथे, हाँ। ऐसे कुछ है नहीं। हाँ, लेकिन वो चैनल, धोखा से वो चैनल वाले मन ना मोर नाम ला नहीं डाल के बाल मुकुंद पटेल लिख दे। तो भैया, अउ का जैसे आप मन सबसे पहली कहाँ मंच प्रस्तुति करे? सबसे पहली तो मैं वो अर्जुनी रामायण सुशीला ठाकुर के गांव में सबसे पहली उहें मैं देहे प्रोग्राम। ओकर बाद तो बहुत कार्यक्रम देना हवन, उस समय बहुत ज्यादा चले छत्तीसगढ़ी कार्यक्रम। भाटापारा है, बलौदा बाजार है, रायपुर, तखतपुर, मुंगेली, ये बहुत सारा कार्यक्रम देहन। भैया, जब आप सबसे पहली स्टेज शो दे तो कैसे महसूस होत रहिस आप मन सबसे पहली स्टेज दे दो? पहली पहली तो एक तो मोला कैसे गाथे, अब नवा नवा रहे, रात भर में एक ठा दू ठा गाना देवय मोला गाए बर, वो बिहना बिहना, है ना, कैसे गाथे, कैसे ऐसे रहे, वो समय नया नया रहेगा। ओकर बाद में का है, रात भर मैं सुना बैठे बैठे, ओकर बाद सुबह सुबह होवय त मोला कोनो दिन एक ठा गाना, कोनो दिन दू ठा देवय। ओकर बाद इसने गाए बर सीखे ना, तब फिर मोला फिर पहली शुरू से देवय मोला। तो आप मन जैसे मंच प्रस्तुति करे तो बाल मुकुंद भैया के से चालू कर, नहीं, आप मन के पहली सबसे आपके खुद प्रस्तुति होइस कि नहीं? हाँ, होइस ना, होइस, होइस। कौन सा गांव से होइस? मोर ही अर्जुनी रामायण से होइस। वहीं से आप मन के खुद हाँ, वहीं से, अर्जुनी रामायण से होइस चालू मोर। तो आप मन के जैसे संस्था की बात करें तो का नाम से है आप? मोर संस्था के नाम तो पहले लोक यामिनी के नाम से चले, अब जस गंगा जगराता के नाम से चलत हूँ मैं। अब छत्तीसगढ़ी लोकगीत के बारे में तो का है संस्था के नाम? मैना मंजूर के नाम से चलथे मोर संस्था के नाम। तो भैया, एमा कतेक ऐसे कलाकार है जेन आप मन के छत्तीसगढ़ी लोक संस्था में? अच्छा, हमार मन के टीम हवय कम से कम 20-25 झन के टीम है छत्तीसगढ़ी कार्यक्रम में, और जगराता कार्यक्रम में तो 10 से 15 झन रहिथन। तो एला कैसे मैनेज कर सके, का कुछ संघर्ष करे पड़थे, कतेक कठिनाई के सामना करे पड़थे कि लोक कला मन जादा? बहुत संघर्ष करे पड़थे। समय जात हन, रास्ता में गाड़ी बिगड़ गे, अउ कुछ हो गे, कहीं संगवारी मन भी धोखा देथे, बहुत परेशानी होथे। कार्यक्रम देत रहिए, लड़ाई झगड़ा हो जाथे, कई प्रकार के आथे गा। तो भैया, अभी तक आप मन के कतेक गीत आ चुके हैं? मार्केट में तो 20-25 ठो गीत आ गए हैं मोर। जस गीत है 10-15 ठो, छत्तीसगढ़ी है 10-12 ठो। और ऐसे कौन सा गीत है, जैसे नामी में, जैसे कि बिलासपुर में बवाल होगे, ओकर बाद और कौन सा गीत होथे? ओकर बाद एक ठो गीत है, डोकरी दाई ददा के दाई, सुन ले मोर करलाई वो, मोरे बिहा करा दे खवाहूँ पेड़ा मिठाई वो, मोरे बिहा करा दे खवाहूँ पेड़ा मिठाई वो। यहू गीत हमर बहुत ज्यादा चलिस हे। तो भैया, अभी कतेक दूर दूर तक आप मन प्रस्तुति दे बर जा चुके हो अपन खुद के? कार्यक्रम दे बर तो बहुत, पूरा छत्तीसगढ़ में सब तरफ दे डारे हन हमन कार्यक्रम। और बाहर जैसे गए हो कि नहीं गए हो अपन? बाहर भी गए हन, नागपुर गए हन, बिहार गए रहेन, जमशेदपुर गए रहेन, बहुत जगह हो गए हे। तो जमशेदपुर गए तो वहाँ के का कुछ देखे ल मिलिस? यहाँ कुछ अंतर है, वहाँ के कुछ अंतर बताते। यहाँ के अंतर का है, ओती के छत्तीसगढ़िया मन छत्तीसगढ़ी ज्यादा समझथे, और ओती के मन थोड़ा छत्तीसगढ़ी कम समझथे, हिंदी ज्यादा समझथे ना भाई। हाँ। तो वो तरफ का गाना कैसे डिमांड होत रहिसे? ये मोर यही जो बिलासपुर में बवाल होगे गाना ना, यही गाना डिमांड रहिसे, यही नाम से ही मैं कार्यक्रम दे के रहे वहाँ पर। मंच में प्रस्तुति करता हो तो कौन सा गाना कैसे ज्यादा डिमांड करथे, एक बार आ जाथे गाना? सबसे गाना वाले चार बार, पांच बार एक ही गाना ही चलथे मोर, एक ठो गाना सबसे ज्यादा। जैसे कि भैया हम बात करें, जैसे शादी, बर बिहाव या फिर कुछ भी शुभ कार्य में आप मन के ही गाना चलथे, सुनथव तो आप मन ला कैसे महसूस होथे? बहुत अच्छा लगथे। जैसे संगवारी मन बाहर जाए रहिथे, उत्तर प्रदेश, बिहार, यूपी, ओती मोर शादी मन में चलथे मोर गाना, आके बताथे, सब भट्ठा ले आथे ते मन कि तोर गाना ओती बहुत चलथे का करके, तो मोला बहुत अच्छा लगथे। तो भैया, अभी वो बिलासपुर में बवाल होगे वो गाना, जेन टाइम आप रिकॉर्ड करवाए, वो टाइम जैसे नहीं चलत रहिसे, तो का कुछ लगत रहिसे? वो समय ऐसे लगे कि मार्केट में मोर गाना नहीं चली का, ऐसे लगे। और ऐसे भी लगे, काबर कार्यक्रम दे जाओ ना, तो गाना में जिहाँ कार्यक्रम में जावा तो मोर कम से कम तीन बार, चार बार गवाए, बहुत ज्यादा पसंद करे। तो मोला अतका भरोसा जरूर रहिसे कि कार्यक्रम मोर, मतलब मार्केट में मोर गाना चलबेच करे, लेकिन अतना जल्दी नहीं चलिस, बहुत लेट से चलिस। लेट चलिस। हाँ। मतलब कहीं ना कहीं मेहनत हमेशा रंग लाथे, भले देर से ही कहे जाए। देर से सही, लेकिन बाद में रंग लाइस वो गाना। हाँ, वही गाना से ही मोला आदमी मन जानथे आजकल। तो भैया, आओ हम बात करन कि आप मन के पढ़ाई के, तो कतेक दूर आप मन पढ़ाई करे? अच्छा, पढ़े लिखे बर ज्यादा नहीं पढ़े हूँ, हाई स्कूल तक ही पढ़े हूँ, 12वीं पास हूँ, ओकर बाद तो नहीं पढ़े हूँ मैं। संगीत लाइन में आए बर कैसे सोचे आप मन? काहे कतके झन पढ़े बाद नौकरी चाकरी के बारे में सोचथे, तो आप मन संगीत में कैसे टाइप के ध्यान दे? संगीत में तो काहे बचपन से ही रहिसे मोर, जैसे रेडियो वेडियो में गाना वाना सुनन ना तो शौक लगे कि हमरो गाना रेडियो में बाजतिस। ऐसे लगे कि कहूँ कहूँ हम छोटे छोटे रहन तो संगी संगी मन हम कहूँ जान बजावन, तो उस समय टेप रिकॉर्ड के जमाना रहे, तो टेप रिकॉर्ड के जमाना तो रिकॉर्डिंग करन, रिकॉर्डिंग करके ओला रेडियो में चलावन, लाउड स्पीकर में, तो ओला हम दुरिहा सुनन, तब बहुत अच्छा लगे हमला, है ना, कि ताकि हमरो इसने गाना रिकॉर्डिंग होतिस, हमरो इसने सुनतिस, ऐसे लगे। भैया, जैसे आप मन बालमुकुंद भैया के साथ में स्टेज प्रोग्राम दे बर जाओ, ओकर बाद आप मन ला जैसे गाए बर नहीं देवत रहिस, तब आप मन का सोचत रहे? नहीं, नहीं, कुछ नहीं सोचत रहे। महू ला अच्छा लगे कि लास्ट लास्ट में देतिस आदमी मन करके। शुरू में गाए महू ला लाज लगे, थोड़ा नवा नवा रहा, बिगड़ा मोरो से। हाँ, मोला कोई ये नहीं रहिसे, शिकायत नहीं रहिसे। और कुछ यादगार पल बताते भैया, जेन आप प्रोग्राम के दौरान कुछ यादगार पल हुई होला? अच्छा, इतना तो एक जगह गए रहन कार्यक्रम में, चिरमिरी में, तो मतलब हुल्लड़बाजी होगे, हुल्लड़बाजी होइस तो कार्यक्रमेच नहीं होइस, कार्यक्रमे होइस तो इसने हमला वापस आना पड़ गया। बस यही तो होय हे हमर से। और जैसे दोबारा वहाँ कार्यक्रम दे बर तुरंत बुलाइस कि नहीं दूसरा दिन? फिर दोबारा बुलाइस, फिर दोबारा बुलाइस। एक बार तो इसने भाटापारा क्षेत्र में, सो गांव के नाम तो मोला याद नहीं आथे, ये तिल्दा नेवरा के पास है। एक बार कार्यक्रम में है, कार्यक्रम स्टार्ट जैसे होइस, हुल्लड़बाजी होगे, लड़ाई झगड़ा होगे। ओकर बाद हमन कार्यक्रम बंद करके आ गए। दूसरा साल फिर ओमन आइस कार्यक्रम के नाम से, फिर गए, फिर उसने छोड़े। तो इसने कई जगह इसने होथे। तो भैया, जैसे कि अउ हम बात करन, जब आप मन गली में निकलो, वो टाइम, जेन टाइम आप मन के गीत वायरल होइस, त का कुछ देखे मिला गाँव में? हाँ, गाँव में का मिला है, जैसे कोई गाँव, अभी भी मैं कोई भी गाँव जाता हूँ आसपास के गाँव में, तो आदमी मन कहिथे, "यही बिहारी नायक है, यही बिहारी नायक है, गोरी के गोरी गोरी गाना ली है गा है।" अभी तक कहीं भी जाता हूँ ना, तो आदमी मन एक दूसरे से चर्चा करथे कि यही हो गाया ना गाया है करके। लेकिन भैया, एक बात अउ है, आप मन ला जानिस कइसे कि बिहारी नायक ही गाए, काबर कि YouTube में बालमुकुंद भैया के नाम हवय, तो आप मन ला कइसे जानिस? आदमी मन का है, आसपास में मैं ना हमेशा कार्यक्रम देतेच रहूँ, वो गाना गातेच रहूँ, तो आदमी मन मोर आवाज से ही जानिस, आवाज से जानिस, ओकर बाद धीरे धीरे परिचय होइस, कोनो बतात कि नहीं एक दूसर ला, ओकर द्वारा जानिस। परिचय के मतलब वही तरफ से जानिस कि परिचय होइस। हाँ, हाँ। तो भैया, अउ का कुछ बोलना चाहत हो दर्शक संगवारी मन ला, कतेक झन युवा साथी मन कलाकारी लाइन में आना चाहत हे, तो का संघर्ष करे पड़थे, ला बताते? देख, अब का है, सीखना रहिथे ना, तो आदमी ला बचपन से ही रुचि रहना चाहिए संगीत में। संगीत में रुचि रहना चाहिए, वही आदमी ही सीखे सकथे। और जे रुचि नहीं है, वो बहुत मुश्किल होथे, है ना। और जेला रुचि है, बढ़िया क्लास व्लास जाना चाहिए, सीखना चाहिए, है ना। तो भैया, अभी अउ कतेक गीत आप मन के नवा होवइया हे ना, बताते हमर दर्शक मन। अच्छा, अभी तीन ठो गीत के ट्रैक बन गए हे, अब रिकॉर्डिंग तो नहीं कर पाए हैं, लेकिन अब जाहूँ ये दे। हाँ। कतेक दिन के बाद हमर दर्शक संगवारी मन ला सुने मिल जाही ये गीत ला? अच्छा, एक गीत है, 1-1.5 महीना के बीच में निकल जाही मार्केट में, आने वाला है मोर गीत है। संगवारी मन ला दो लाइन सुनाना चाहूँ मुखड़ा। ए वो गुड्डी, ए वो गुड्डी, तोर फूले फूले गाल रे, होंठ लाले लाल रे, मोला दीवाना बनाए। तोर फूले फूले गाल वो, होंठ लाले लाल रे, मोला दीवाना बनाए। कैसे भुलावंव गोरी तोर सुरता ला, कैसे भुलावंव गोरी तोर सुरता ला, रही रही सुरता आए रे मोला, रही रही सुरता आए। ए वो गुड्डी, ए मोर गुड्डी, तोर फूले फूले गाल रे, होंठ दिखे लाल रे, मोला दीवाना बनाए। कतेक दिन के बाद ये मार्केट में आ जाही? ये 1-1.5 महीना के बीच में आप मन ला सुने ल मिल जाही। एमा गायिका बात करन तो कौन हवे? गायिका तो एमा चंपा निषाद ही गाही मोर साथ में। ये गीत के रचना आप मन खुद करे? हाँ, पटेल जी, बाल मुकुंद पटेल जी की रचना है। हाँ। अब आप मन गीत के रचना करथव कि नहीं करव? हाँ, बहुत अकन गीत के तो मैं खुद रचना करे हाँ। और मोर गीत के रचनाकार है, जैसे डोकरी दाई ददा के दाई गीत है, ओला शत्रुघ्न पोर्ते जी करे है, बहुत अच्छा गीत लिखथे वो। भैया, जैसे आप मन गीत के रचना भी करथव, का कुछ संघर्ष करे पड़थे, जैसे गाना लिखना है तो? गाना लिखना है तो पहली का के हिसाब से लिखना है, का के बारे में गात हन, फिर ओकर शुरू से अंतिम तक सोच सोच के लिखे ल पड़थे। जैसे बाल मुकुंद भैया के साथ में कतेक दूर अउ आप मन बाहर में स्टेज प्रोग्राम दे ओकर साथ में? मैं तो खैर पटेल के साथ में शुरू से रहे, बेचारा के साथ में। बहुत अच्छा कलाकार है, बहुत सीधा साधा कलाकार है वो। बहुत दूर दूर गए वहाँ, बहुत साथ दिस हे मोला बेचारा। वो आगे बढ़ाए हे, पूरा ओकरे हाथ है मोर ऊपर आज। तो भैया, अब हमर जाए के बेरा होत हे, तो हमर दर्शक संगवारी मन ला का कहना चाहत? और दर्शक भाई मन ला यही मोर अनुरोध है कि एक एसके जायसवाल चैनल ला देखे ल मत भुलाहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, ये रहिस हे हमर बीच में भैया बिहारी नायक, जेन हा गोरी के गोरी गोरी गाल जे कलाकार हे भैया, तेकर बारे में हम जानेन, ओकर जर्नी के बारे में जानेन कि कतेक संघर्ष करे ल पड़िस एला गीत संगीत के सफर में आए बर। तो संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल में इसने बने रहो। हम छोटे से छोटे और बड़े से बड़े कलाकार मन ला आप मन से मिलवात रहिबो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।